हा। कितने आदमी थे रे? हुश। आदमी कितनी नहीं थे। काय थे? बाई थी। अन दी मनक्या थे वो। एक बाई थी, दी मनक्या थे। फिर गोली क्यों नहीं चलाई रे? गोली क्यों नहीं चलाई रे? उसमें गोली नहीं थी। कते ती चलाई थी? वाह, सांबा। हा? रूपा। गुजर। गुजर छु। गुजरी कवडा छी रे तू? बाप मर गे रे। हा, गुजरी खूप सुपर छ। कु काय? हा, ताडी गुजरी वसोच काढी बापू। काय गुजर रे तू? म्हणजे? वा। म्हणजे? तारा वडा वडा। तोन वटानले जाऊ छु आज। हा? वाघजाळी छोडू छु। वा। उपड जाव तो। मग उंदर झुकच। वा, उंदर। उंदऱ्यान तार पोताम छोडन देख नी कतरा बुगदो करच। उ के दिने? एगो मार भजन। म हारगो, उ जीत गी। राईट? हा। नाही, आते ती बेटी जाई देऊ कोनी। हाव नी। हा, सोपा समजी काई तू? वा। काई सारो दन छे? हे, हे। याडी बापेरा दिनो झालो मारा। छोरा छोरी बा, याडी बापेरा दिनो झालो मारा। ए छोरा छोरी बा। बापेरा दिनो झालो मारा। छोरा छोरी बा। बापेरा दिनो झालो मारा। हा, कोंदुरा वाचो। सर? माईक बंद र। बंद र? हा। हा, हा। काई केर छ? भजन। और प्रश्नेर उत्तर। हा, हा। दुचू। मार कना दच। तू लगायना जायची ढेर। हा, हा, हा। मार कना दचू। आंगेर चालती है वो। बराबर। हा, बाईर दे। पेलो प्रश्न। एक देन जाऊ छु, दी र काढू छु, दी डबल दुचू। याडी किती? तीन। बेटी किती? चार। येर करो। विचार। राईट। वा। शनिवार बात कर। जे टाइमेर सीता बारकी र, जना ओर हातेम धनुष्य घरेम पडो तो परशुरामेर छ र महाराज। केर? परशुरामेर नी? हा। जना ओर याडीन उपडो कोनी, खुणिया मेल झांडी, वो खुणिया माईती ओना उपडो कोनी, छेटी सरकाता तो कोनी, करन तीनच झाड वो खुणिया। कतरा झाड? तीन। अन सीता वटान छेटी करन रंभ, वो चारी कोना झाडन आवगी, जना संत केला याडी किदी तीन, बेटी किदी चार। बराबर? अब दुसर। हिरो? हा। डबल पिरियड म तू कुछ आप म एक केन नी, ओन मारी एक केन लगाड फक्त। एकच केन लगाड। वो के दिने? एगो मार भजन। म हारगो, वो जीत गी। राईट? हा। नाही, आते ती बेटी जाई देऊ कोनी। हाव नी। हा, सोपा समजी काई तू? वा। काई सारो दन छे? हे, हे। परब लारे दन परबातीच काई नी रे दनी। सवार 12-1 वाजता कोनी, सवार 5न छोडणी। यान गणेश महाराज कच। हा। मस्त रे। मांड दिने विषय। मांड दिने नी। हा, मांड दिने विषय। मांड दिने। हा, विषय परत चालो। विषय परत चाल। हा, प्रश्नेर उत्तरच करो। प्रश्नेर उत्तरच ल। हा, पण पेलो प्रश्न। पेलो प्रश्न। भजन्या नाकोच। पच भजनीन केर। भजनी कोनी किन भजन्यान ककच। आज काय बाटी खान बलाय काय म्हणून? केन? तार प्रश्न। आओ सांभा। हा। कितने आदमी थे रे? हुश। आदमी कितनी नहीं थे। काय थे? बाई थी। अन दी मनक्या थे वो। एक बाई थी, दी मनक्या थे। फिर गोली क्यों नहीं चलाई रे? गोली क्यों नहीं चलाई रे? उसमें गोली नहीं थी। कते ती चलाई थी? वाह, सांबा। आता बात करी छे। हा। नाही, दुसरी बात की सोय जावचा। आओ रूपा। हा? रूपा। गुजर। गुजर छु। गुजरी कवडा छी रे तू? बाप मर गे रे। हा, गुजरी खूप सुपर छ। कु काय? हा, ताडी गुजरी वसोच काढी बापू। काय गुजर रे तू? म्हणजे? वा। म्हणजे? तारा वडा वडा खुटाच महाराज। काय गुजर छी? अबे बाई तो देख बे ऊ। विचार करन बोलनी रे। काई? ऊ मंडपेन मातो पूरो जोर। कवडी बाई जर हे। हा? आखरी धणी छु। ए, याडी आहे। वा धणा। आवडा कोई जरी हो। हा। ए। ए। हा। घरे सामू डिग्री आणे। एन धणी कच। वा। मस्त। मस्तच। बाई छी। मस्त। मस्त। करन संत के लागे। हा। भजने ध्यान रे। वा। छोरा जोडी मारो। थांब रे 1 मिनिट, तू 10-10च का देरी छी? करे 40 हमारो साहेबराव जाधव साहेब, ओर सामती 101 रुपया सप्रेम भेट, और साथोसाथ शांताबाई नामदेव राठोड, और तार 40-40 बकम वधारी गिन पण, ओर सामूती 51 रुपया सप्रेम भेट, और साथोसाथ सुंदराबाई रमेश राठोड, ओर सामूती 51। कनी? भारताबाई तारासिंग राठोड, ओर सामूती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। करन संत के लागे बीरो, का केरो छो? का? ओ छोरा ना। याडी ना बाबा। ए बोला। ए बिया, ओ बाबा। मजा बोले मा। हर्ष राठोड मुंबई, ओंदु सामुती 101 रुपया सप्रेम भेट। संगीताबाई जाधव रेवाळ औरंगाबाद, ओंदुर सामुती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय तम देरी छो? छेनी तमार कन। म देख लिदो। हा। हा, एवढी छे कच आब। हा। हा, एवढी जावं लागच। पीरू। हा। संत केला धन्यवाद रे। काय रे? ओ छोरा ना। याडी ना बापाय। ए भिया। कोनी आयो भिया, ओ बापाय। हा। मजा पोळी मा। अरे बाबा नदी नजर मार। झोळी मा। अरे बाबा नदी नजर मार। पीरू। हा। दुसरे विषय। काय रे? नारी नारी कना चढी। हा। म कूं छूं धन्यवाद रे। वा। परा। पचंती। पचंती। मध्यमा। मध्यमा। आणि वैखरी। काय के? दिये गे। हा। तिसरे रेगोच फक्त। हा। मुंडी केर बेसारे करन दाणे। वा। मुंडी के दूचू और गुंडी के दूचू। वा, वा, वा। ए मुंडी वाळी। वा, वा। भुरभुर सोनी। वा। ए, हे। हा। संत काई केरे छे? आ भानू छे नी? हा, हा। तम जर अतरा आये छो, वा। तो मन देखेन कोनी आये तम? हा, हा। जे चष्मा लगा लगान बेठे छो, तमार वास्ता बेठे छो काय? हौडी। तम वर वास्ता आये छो, कना हानू करन, कना देखलान, कना चल जावा। वा। ओ करी कोनी, म काई करे वाळो छूं? हा, हा। ओतरा तो म काई, हा, हा। ओ जोरान। हा, हा। दादी ना दादा। बोला। कोनी आयो भिया देखूं सोदाय। वा, वा। मजा होळी मा। ए, ओ जोरान। ए बाबा। आहा। ए दादा। आहा। दादी रे दादा। आहा। गोरिया ओ भिया देखूं सोता। ए। आहा। मजा होळी मा। मनक्या पागल हे जावच। वा। मनक्या पागल काय जावच? कहा? पेली सुट्टा केरे ते नी हो। म चोटा छूं करन ताणी। चोटा केला की नी? केला की नाही? हा, हा। खर वात छ। वा। म चोटा छू। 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 भीक मांग्या छू। भीक मांग्या छू म। खोटो कोनी केरो। हा। कना? येन वटायेन आयच ना। रावण येन आयो तो एर वास्ता, रावण येन। वा। वटाय खांदे पण निकळगो। वा। हा, लाभोच कोनी। पच कर दे। हा। बाबा बचा रे, ए बाबा बचा रे। बस बाबा आवच काई? एकदा मनक्या वटाले जाय तो छोडच? आहा। लंकान टेको ले जान। वा, वा। भीक मांग्या छू नी। भीक मांग्या वाळो। वा। तोन वटान ले जाऊ छू आज। हा। वाघ जाळी छोडू छू। वा। उपड जाव तो। मग उंदर छू कच। वा, उंदर। उंदरेन तार पोताम छोडन देख नी कतरा बुगदो करच कोण। छोड। छोडन तो द्या। आवडा को उंदर काई काम करच? बुगदोच कर लागेल। स्वामीनेर पोता कन तो छोड। वा। आता गौर पोता कन छोड। हा। काय हो? रियाबाई। रियाबाई संजय जाधव। दादीर पोती। दादीर पोती, दादीर बोडी। हा, 100 रुपया। 100 रुपया। हुशार छे नी? हा, हा। मनक्या हुशार छ। हा। मग पूछूनी बाई मनक्या कुट खावणी छ करन। हा। कतरी राब को? वा। हा, मारे छी तू? मारे छी गई? मारी छी क मारे छी? हा। काका मारायचं नी? सरपंच? हा। बाई सरपंचणी आहे की। हा। आप सरपंचणी आहे की? पण काही मालमच छे नी। मान मळगो। 26 जानेवारी वाळी आवगी। 26 जानेवारी? हा। आवगी। हा, अब, हा, कर रे। अब 26 जानेवारी आवगी। वा। येन बलाय झंडा फडकायेन। अब येन काही मालम? सरपंच आयो। हा। सब चारशे हुबे गे। वा। पण येन काहीच मालम छे नी। हा, हा। और पिय कच। हा। बाई, बस म्हणा। हा। पच कळ, हा, हा, हा। बेस कळ ना कळ। हा। बसा म्हणे। वा, बेस घ्यायची चार। आप सरपंचणीर वावर झाड जावडी। हा। सात आठ मनक्या झाड बेटे रे। आप बाईन देखन मनक्या हुबे जावचच नी। जना इकू कच। हो, हो, येंदन बेस केवळ लागच काय केला। हो, मनक्यान केरी। बाई मनक्यान देखन उठ गे वो। बाई मनक्यान देखन उठ गे। वो 10 बार मनक्यान केरी। बसा म्हणे, बसा, बसा, बसा। बसा घ्या। बाई, आम्ही बसतो, पण तुम्हाला सहीन होते का? बेसणो सोपा छे नी। वा, वा। मस्त रे। हा। अमाई भलाच। हा। कारण संत के लागे, वा। काय केरो छु? हैं? का? ओती ध्याने मात्रे दे। रमती पुनती घरे मा छोरी। मनक्या कजन। वा। हुंडियांग बेटो तो। आता अन बेटो बेटो कोनी? हा। कोण मालम ई टांडरो खराब तो माराज करन ताणी। मस्त रे। मुदोल। मस्त रे। वा। तू केरो ते चाले तर करन ताणी। हा। हा। पागल छ तो। हा। बाई मनक्या मार खाणू लागच। हा, बराबर बोलो नी। तू खामेलूच काई को? हा। भाऊजी तोन झटको मळगोच। आते ती यात्रा मारी काई को? आज खायची तू। आज बाहेर हातेम खायची तू। हा। नानास पाठच ती करूची। वा। भजने ध्यान रे ना। हा। भजन छेटी जाईन जाणो। हा। करन संत के लागे। काय? का केरो? का? दोई जणी नाही। हा, हा, हा। इदी एक झोरी दिया, इदी एक झोरी। बोला। बापेना दिया। धणी करू केरी, धणी करू केरी। एक। काय गो? सुधरनी तू? म्हणजे? भजन केवढी चालरो, धक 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 कररोच। म्हणजे काय गो? काय केरोच भजन तारो? काय केरोच? भाईनी धणी करा दिनी। हा। भाईन किदी तो किदी। हा। बापेनी धणी करा दिनी। मार भजन वसोच। या असो कोणसो भजन महाराज, मार खायर भजन छनी। पिरो। बापेन भाईन धणी करच काय महाराज कधी? उजी हात कोण लगायचं? हा, आबे लगू मारे कोणच। हा, हा, हा। कोणी? आबे लगू टच कोणी किदे सर? आबे लगू टच कोणी किद्याचं? हॅट। हॅट। आंगळी कोणी होता? आंगळी कोणी बापू, कोणी? एक जाग मारे पण हम केनी के कोणी। हाव नी? ई भज्या मात घाल दिनो तर ओल्डी माई। जप काय तिनी? मन कोईच मारे नी। हा, का कशाने मारे तो? साहेब, हा। खोटो कोणी केरो, मन कोई मारे नी। हा, हा। मन मार दिने, मग पटकन मर जाऊच, आपण तेरी वाळे पावच। वो तिथून कोई हात लगाई नी। हा। आऊचू। करन संत केला। काय? काय करूचू? हा। हा? हा। दोई जणी नाही। हा, हा। अविनाश भीमराव राठोड, वर्षामध्ये 51 रुपया सप्रेम। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय जरा। दोई जणी नाही। बोला। इदी एक झोरी दिया, इदी एक झोरी। बापेना दिया। बोला। धणी करू केरी, ओ धणी करू केरी। रमती पुराणी रे माधो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय नाईक।